तन्ने आगे की भी सोची है किमे? पाछे की कद सोची थी जो मैं आगे की सोचूंगा? मैं न्यू ना कहूँ थी, सारी हाण मजाक में बड़ा रह है। और के कह है? मैं न्यू कहूँ थी कि किमे काम धंधे की सोची है के ना? काम धंधे की? हाँ, सोची है। के सोची है? मैं बनाऊंगा। अरे देख, क्यों आँख फोड़न हो रही है? इब्बे के बन ली? मैं बनाऊंगा फिल्म। फिल्म? हाँ, तू न्यू बता, मेरी फिल्म में हीरोइन बनेगी? बन जाऊंगी। पर तू न्यू बता, मेरा सीन के होगा? तेरा सीन? बहुत बड़ा तालाब होगा। अच्छा। उसमें नरा पाणी भरया होगा। अच्छा। और तन्ने उसमें उतरना है। उतर जाऊंगी। और फिल्म का टाइटल के होगा? फिल्म का टाइटल? फिल्म का टाइटल गई भैंस पाणी में। यो के ले रहा सै? कोल्ड ड्रिंक है। दिखाइए। देख ले। हाथ में लेके देखूंगी मैं। हाथ में ले, हाथ में ले ले। विस्की सै या तो। 20 की कोनी है, सबसे यार ये छोटे। 20 की कोनी कहंदी मैं, दारू सै या। दारू? मरा मतलब कोल्ड ड्रिंक कह के मुका दिया। मैं भी कहूँ, इतने रुपये क्यूकर लागे? जय राम जी की। ढेरे हो गए। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। अरे भागवान। हाँ। मैं तेरे खातर के ले आया? के ले आया? अरे के ल्याण ने, के तिक ना ल्याऊं था। लाया कंघी। के करूं इसका? अपने ढेरे काढ लिया करिए, सारी हाण हाथ गेले मारे जा है। और ये हाथ रोटियां ला दे है। अच्छा, धर दे। धर दे इसने। अरे दीपू। हाँ बाबू। उरे नै आ। ओ मांगा उलाहणा लेके आया था, उसके छोरे गेली रोला करया तू। और क्या करता बाबू, सोनी ने छेड़े था। सोनी ने छेड़े था, इसा देख्या नहीं अंडरटेकर। कोई कील सी उखाड़ के फेंक देगा तेरी। फेंक देगा, तोड़ के उसके दे दूंगा। देख्या ही नहीं इसा ठै से ठठेरा। खड़े हो ले, सुणे कोनी के? सुणे कोनी के? नू कोनी मानना यो, इसने मैं बताऊंगी। अरे भागवान, मैं तो ऊँट लेंदा, लात तो ना मारे। इब खुल गई आँख। के बीमारी है, के कीड़ा है तेरा, ऊँ जगा दिया। घर का काम करना है, खड़ा हो ले, सफाई कर ले, मेहमान आने वाले हो रहे हैं। काम भी मैं करूंगा। और कौन करेगा? काम तो मैं करूंगा, और के पड़ोसी करेंगे? हाँ, और के कहवै थी? न्यू कहूँ थी। हाँ। शाम ने डांगरां आली में खाट घाल लिए। अच्छा, क्यां तै? आज मेरी सहेली अर मेरी बेबे आवेगी। शाम ने बोल बाला चला जाइए, वो तो अड़े ही सोवेंगी बेड पे। तेरी सहेली आओगी? फिर तो भी नू करिए, तड़के ने आंगण में खाट घाल लिए, मेरी भी सहेली आओगी। मेरी तो बेबे आवेगी, मैं तो मजाक करूं थी। अरे मैं भी मजाक के करूं था, मैं कौन सा सीरियस था। ए बेटी मिन्नी, ठीक हो गया तू आड़े रहण लागी। यू म्हारा दीपू अर सुगला 5 साल हो गए 10वीं में फेल होवे हैं। अच्छा। अर तू स्कूल में तै आए पाछे इनकी ट्यूशन लाया कर। जै कोई तेरे गेली उल्टा सीधा बोले तो मन्ने बताइए, मैं लूंगा इनकी खबर। ठीक सै मौसा, नाट जाऊं सूं, फिर लूंगी इनकी क्लास। हाँ बेटी, पढ़ाया कर इनने। अरे सुगले। हाँ भी। चाचा कड़ै है? चाचा को तेरा, मेरे बाबू है। अरे मेरा भी बाबू बरगा है। तू कड़ै है नू बता। भीतर भी। अच्छा, अरे यू क्या करे? रोटी खाऊं भी पूरा गेला। रोटी खावे है। अरे इसती बे तो ले। चल ठीक सै। ले भाई, बे दिया पूरा। अच्छा, हैं? अरे सुगले, मन्नै बूरा बेण की कह्या था, बूरा नुहाण की कोनी कह्या था। तू नी सुधरेगा, जाऊं मैं तो, खा लिए तो है। तेरी चढ़दी जवानी बैरण गाजा से मार। या भी पहर ली, या भी पहर ली, अर या भी पहर ली। के सिलसिला रहे? अरे के सिलसिला रहूं? मन्नै ये सारे पहर लिए, इब नए बदलने पड़ेंगे। बदलने पड़ेंगे। मन्नै तो दिखे अब तू ए बदलना पड़ेगा। के हो गया? क्यों तड़के तड़के रोण लाग रहा है? रोण खातर भी दिन छिपण की बाट देखूं के? बात के होगी, बात तो बता। बाबू स्कूल में जाण की कहवै मन्नै। स्कूल में तो जाण की कहवै है, ससुराल में जाण की तो कोन्या कहंदा। हाँ, ससुराल तो मैं कर्फ्यू में भी चला जाऊं। शेरां के बालक रोया नी करदे। शेरां के बालक स्कूल में भी नी जाया करते। पढ़ लिख ले, किमे बण ज्यागा। पढ़ लिख के मन्नै पटवारी बणना है। तू बड़ा होके के करेगा? मेरा मतलब है, के बणेगा? बटेऊ बणूंगा। बेवकूफ, के हासिल करना चाहवे है जिंदगी में? बहू। मतलब तेरा बाबू के चाहवे है तेरे तै? पोता। सुगले, जिंदगी का के मकसद सै तेरा? हम दो और हमारे दो। तेरे तै बात करना मतलब भैंस के आगे बीन बजाणा। चल मर परे नै। एक बार आलू लाइए। ले आऊं हूँ। मन्नै ना भाए तेरे आलू उल्लू। मन्नै तो पहले ही बेरा था, जाए ते मैं पहले ही लेके बैठी थी। पक्का कामचोर है तू। सुण मिन्नी, घणी हवा खाण की जरूरत नी है, घणे सवाल ना आंदे हमनै। कदे मेरे बाबू आगे लांदी हांडे शिकायत तू, और किमे बणा देंगे तेरी गेल। अर बताऊं, तेरे में अर सोनी में घणा फर्क ना है। मन्नै तू भी इसी लागे अर सोनी भी, समझी? घणा स्याणा मन्नै बणे, मेरे में और सोनी में फर्क कोन्या। बात सुणो, अड़े मैं थारी मैडम सूं, क्लास खत्म होया पाछे जीजा साली सै। दीपू, तेरा कापी पेन कित है? कित के कापी अर कित के पेन है मैडम, तेरे मस्त मस्त दो नैन अर मेरे दिल का ले गए चैन। डट जा मस्त नैन, दीदे काढ़ के गोटियां खेलूंगी। बोल बालक, किताब ठा ले। दीपू, तेरा ध्यान कित सै? कुछ नी मैडम, मैं तो पढ़ूं हूँ। पढ़े सै, मन्नै सब बेरा है। मैं माणसां की शक्ल देख के बता दिया करूँ हूँ कि भीतर नै के चाल रहा है। मैडम, तू फिर भी अपनी चुन्नी सीधी ना कर दी। अच्छा, मन्नै न्यू बता, जिंदा रहण तै के के जरूरी है? मन्नै घणा कोनी बेरा जी। जितना बेरा है उतना बता दे। बता दूं? बता दे। सच्ची? हाँ, बता दे। मैडम, तेरी कसम, जिंदा रहने के लिए एक मुलाकात जरूरी है सनम। चल, मन्नै न्यू बता, शादी के जोड़े कौन बनाया करे? बेरा हमनै। बता फिर। भगवान। ओ तेरी के, मेरे दर्जी का दिया है अभी। पागल है दोनों। पागल है। तू घणी स्याणी है, घणी होशियार है। आई है। बेरा हमनै जितनी होशियार है तू। डट जा, थारे ते तो होशियार हूँ। 10वीं में पांच बार फेल हो रहे हैं। अर मैं बीएड करके मैडम लाग गी। बेरा है जिसी बीएड कर रही है, प्राइवेट स्कूल में पढ़ा के घणी बड्डी मैडम पाक रही सै। जिसने सुनाई नहीं देता, उसने के कहेंगे? किमे कह ले, उसने कोन्या सुणा साले ने। बाबू है बेरा। अच्छा, न्यू बता, नेपोलियन की मृत्यु किस लड़ाई में हुई? उसकी आखिरी लड़ाई में। स्वतंत्रता की घोषणा पर कहाँ हस्ताक्षर किए गए? इसका भी बेरा है, आखिरी पेज के कत्ती नीचे। क्यूकर? क्यूकर के? मैं सोनिका का नाम भी आखिरी पेज के जमा नीचे लिख्या करूं। तलाक का मुख्य कारण क्या होता है? ब्याह। न्यू क्यूकर? ब्याह नहीं होगा तो तलाक नहीं होए। अपनी तरियां रहो, सोनिया एंड दीपू, कोई सिस्टम नहीं पाड़न पूड़न का। असफल होने का मुख्य कारण क्या है? परीक्षा। आप ब्रेकफास्ट में क्या नहीं खा सकते? लंच और डिनर। क्यूकर? क्यूकर के? तड़के सांझ का तो खाणा ये सुगला कुत्ते नै गेर दे है। आधे सेब की तरह क्या दिखता है? एक और आधी सेब। अगर आप नीले समंदर में लाल पत्थर फेंकेंगे तो कैसा हो जाएगा? पत्थर आला हो जाएगा जी। कोई आदमी 8 दिन तक बिना सोए कैसे रह सकता है? कोई समस्या कोनी, रात नै सो जागा। अगर एक दीवार को आठ आदमी 10 घंटे में बनाते हैं, तो चार आदमी उस दीवार को कितने घंटे में बनाएंगे? आठ आदमियां नै पहले ही बणा ली दीवार, तो चार के बाल बणावेंगे। ओह दीपू, तन्ने तो मास्टर न्यू ए फेल करे है, तू तो सारे जवाब ठीक दे है। तू के सोचे मैडम, मन्ने कती कुछ नहीं आंदा। सोनी मन्ने पढ़ाया करदी। हम्बे। क्या दूध पीने से ताकत आती है? आपां नै कोनी बेरा। पांच गिलास दूध पीकर दीवार को हिलाने की कोशिश करो। आपां नै चाहे 10 गिलास प्या दे, आपणे पै नी कुछ हलदा है। राइट। एकदम सही बोले दीपू। कोनी, इस पै बाल भी कोनी हला मैडम। पर एक बात सुन ले मैडम। बोल। दूध की के जरूरत है? दो पैग भीतर मार अर स्यामी दीवार पै देख, दीवार आपे हलेगी। अच्छा जी मैडम, म्हारी छुट्टी होगी। आ यार, छुट्टी होगी, छुट्टी होगी। अपने जूते रटा ले। उठा ले बस्ता अपना। सारे फद्दू हैं। सोनोटेक कैसेट।